कैसन बनने झुराए जात हो? अरे बहनी हमारे विपत्ति काले मान के ना हो का बताई तुहसे। नहीं भौजी बतावा कौनो बात यो का। सुना अच्छा बतावत है। मोरे जवनिया जर जर जाए ना बलमुआ घरवा आवे। चैत महीना कटिया कईनो बैसाखे में दवरी। बैसाखे में दवरी ननदो बैसाखे में दवरी। बैसाखे में दवरी ननदो बैसाखे में दवरी। जेठ साढ़े जो है लगलो रहिया दौरी दौरी धनवा कैसे के रोपा ना बलमुआ घरवा आवे। कैसे के रोपा ना बलमुआ घरवा आवे। कैसे के रोपा ना बलमुआ सावन बीतल भादो बीतल बीतल क्वार महीनवा। बीतल क्वार महीनवा ननदो बीतल क्वार महीनवा। बीतल क्वार महीनवा ननदो बीतल क्वार महीनवा। कार्तिक में बोनी के बेला टप टप चुए पसीनावा गेहुआ कैसे के बोआ ना बलमुआ घरवा आवे। कैसे के बोआ ना बलमुआ घरवा आवे। कैसे के बोआ ना बलमुआ घरवा आवे। ना बलमुआ घरवा आवे ना बलमुआ घरवा आवे। गेहुआ कैसे के बोआ ना बलमुआ घरवा आवे। गेहुआ कैसे के बोआ ना बलमुआ घरवा आवे। अगहन बीतल पुसो बीतल बीतल माघ महीना। बीतल माघ महीना ननदो बीतल माघ महीना। बीतल माघ महीना ननदो बीतल माघ महीना। फागुन चढ़ते मुश्किल कैले देवरा हमरो जीना होलिया हमके ना सोधा ना बलमुआ घरवा आवे। होलिया हमके ना सोहाना बलमुआ घरवा आवे। होलिया हमके ना सोहाना बलमुआ घरवा आवे। ना बलमुआ घरवा आवे ना बलमुआ घरवा आवे। होलिया हमके ना सोहाना बलमुआ घरवा आवे। होलिया हमके ना सोहाना बलमुआ घरवा आवे। जिया हो गुड्डू भैया। कवन सवतिया मरल मतिया पियवा के बहकाई। पियवा के बगाई ननदो पियवा के बगाई। पियवा के बगाई ननदो पियवा के बगाई। चाहताई हम थाने पे अब तुर तरपट लिखाई मानिक भोले दयाल रा ना बलमुआ घरवा